दोस्तों जीएस सिंधी ॿोली अॼु जेको आहे हीअ स्ट्रीम असां हिकु अहम इशू तरफ़ ध्यानु छिकाइण लाइ करे रहिया आहियूं। दोस्तों हिकु ॿिनि ॾींहंनि खां अवां सोशल मीडिया ते पढ़ंदा हूंदा डॉक्टर इसाक समेजो साहब जूं पोस्ट। डॉक्टर इसाक समेजो साहब सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जा चेयरमैन ऐं सिंधी ॿोली जा बहितरीनु शाइर आहिनि। उन्हनि जो तव्हां पोस्ट पढ़ंदा रहंदा हूंदा। सिंध यूनिवर्सिटी इंतिज़ामिया जे हवाले सां त उहे वण कटाए रहिया आहिनि सिंध यूनिवर्सिटी में, ख़ासि करे सिंधोलॉजी ऐं हिन जे आसपास जेके वण आहिनि उहे कटाए रहिया आहिनि। ऐं जॾहिं डॉक्टर साहब इहा पोस्ट रखी त जेको बकौल डॉक्टर साहब जे त जेको इंतिज़ामिया जो पीआरओ आहे सिंध यूनिवर्सिटी जो, उनजी स्टेटमेंट इहा हुई इन रदअमल में त जेको आहे सो सिक्योरिटी रिस्क आहे सिंध यूनिवर्सिटी में, इन जे करे जेको आहे सो उहे वण कटवाए रहिया आहे इंतिज़ामिया, जीअं सिक्योरिटी थ्रेट्स खे मुंहुं ॾेई सघे। त कुझु देरि में इन हवाले सां ॻाल्हाइण लाइ असां सां डॉक्टर इसाक समेजो साहब सिंधी ॿोली जा बहितरीनु शाइर आहिनि, नक़ाद आहिनि ऐं हिन वक़्तु सिंध लैंग्वेज अथॉरिटी जा चेयरमैन आहिनि। पर दोस्तो हू हिते हिन स्ट्रीम में हिकु ज़िम्मेवार फ़र्द, हिकु शाइर, हसास शाइर ऐं नक़ाल तौरु असां सां कचहरी कंदा। ऐं जेको आहे सो महिरबानी करे उन्हनि खां सिंधी लैंग्वेज अथॉरिटी या उन्हनि जे उहिदे जे हवाले सां रिलेटेड सुवाल न कजो, छो जो हू उन कैपेसिटी में हिते असां सां न पिया अचनि। हिते उहे एज़ अ सिंध जा शाइर, नक़ाद ऐं जेको आहे सो हिकु ज़िम्मेवार शहरी जे ज़िम्मेवार फ़र्द जी हैसियत में असां सां कचहरी कंदा। असां वेट पिया कयूं डॉक्टर इसाक समेजो साहब जो। जीअं डॉक्टर साहब असांखे जॉइन कंदा त असां हिन जी स्ट्रीम खे बाक़ाइदा शुरू था कयूं। अच्छा दोस्तो, मां इहो बि हिते ऐलान कंदो हलां त जेकॾहिं सिंध यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया या पीआरओ असांखे ॿुधी रहिया आहिनि ऐं उहो जेकॾहिं हिन स्ट्रीम में डॉक्टर साहब जे मौक़ुफ़ खां पोइ पंहिंजी ॻाल्हि रखणु चाहिनि त असांखे जॉइन कनि ऐं असां उन्हनि खे बि टाइम ॾींदासीं बिल्कुलु। ऐं मां डॉक्टर साहब जेकॾहिं तव्हां ॿुधो पिया डॉक्टर इसाक समेजो साहब, प्लीज़ तव्हां जॉइन कयो। मूं तव्हांखे लिंक सेंड कयो आहे, प्लीज़ जॉइन कयो त जीअं असां ॻाल्हि ॿोल बाक़ाइदा शुरू करे सघूं। दोस्तो दुनिया में वॾे अरसे खां तव्हां हिकिड़े टर्म ॿुधंदा हूंदो, ग्लोबल वार्मिंग ऐं एनवायरमेंटल चेंजिस, इकोसिस्टम, इन क़िस्म जूं टर्म्स तव्हां ॿुधंदा हूंदव ऐं उन हवाले सां तव्हां उहो बि ॿुधंदा हूंदव त जेको आहे सो दुनिया जो माहौल जेको आहे सो तबाह थी रहियो आहे, उन में पॉल्यूशन वग़ैरह, ऐं उन खे बचाइण लाइ जेको सभ खां अहम टूल आहे, अहम औज़ार आहे, उहो जेको आहे सो पंहिंजो वण आहिनि। ऐं वधि में वधि दुनिया में जेको आहे सो वण पोखण जी जेको आहे सो ॻाल्हि कई वेंदी आहे ऐं चयो वेंदो आहे त जेतिरो थी सघे त घणा वण पोखिया वञनि। अच्छा, वणनि जे हवाले सां आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त यूएनओ जी हिकिड़ी रिपोर्ट मूजिबि का वणनि जे हवाले सां हुई त उन में यूएनओ जो इहो क्लेम आहे त दुनिया में 60% वणनि जूं जेके स्पीशीज़ आहिनि 100 मां उहे विञाइजी चुकियूं आहिनि ऐं हिन वक़्तु रुगो 40% स्पीशीज़ वञी बचियूं आहिनि। ऐं उहे 40% जेकॾहिं जंहिं तेज़ी सां असां हिन दुनिया में करे रहिया आहियूं उहे 40% बि ख़तमु थी वेंदियूं। ऐं वण जी पाण हिकु लाइफ आहे, उहो वधे थो वॼे थो, उनजी हिकिड़ी लाइफ आहे ऐं वण खे कटणु माना हिकिड़ी लाइफ खे ख़तमु करणु बराबरि आहे। ऐं उन खां अलावा जेको आहे सो हिकु मूंखे केस पियो यादि अचे कराची जे हवाले सां। कराची जो मशहूरु सहाफ़ी हो अर्देशाह कावसजी, जेको आहे सो डॉन अख़बार लाइ लिखंदो। हिकिड़े दफ़े कंहिं रस्ते खां गुज़रियो पिए त उते उन्हनि कुझु मज़ूरनि खे हिकिड़ो क़दीम वण कटंदे ॾिठो। हुन जेको आहे सो हिकदमि छा कयो जो अंदरि विया ऐं कंप्लेन कयूं त जेको आहे सो हिते हिकु मर्डर थी रहियो आहे। त सभु माण्हू परेशान थी विया ऐं जेको आहे सो ॿाहिरि भॼी आया
ऐं ॾिठो त मर्डर, पोइ उन्हनि उन वण ॾे पॉइंट आउट कयो त हीउ जेको वणु आहे इनखे ईअं कटे करे तव्हां जेको आहे पुराणे वण खे मर्डर करे रहिया आहियो, ऐं उहो उन्हनि ते कटणु बंदि करायो ऐं उनजे ख़िलाफ़ कोर्ट में बि विया। त वणनि जी इहा अहमियत आहे। बहरहाल असां डॉक्टर इसाक समेजो साहब जो इंतज़ारु पिया कयूं। डॉक्टर साहब प्लीज़ असांखे जल्द खां जल्द ज्वाइन कयो। जी डॉक्टर साहब, असां जेको आहे तव्हां वटि ॿई ऑप्शन्स आहिनि, ऑडियो बि अची सघो था, वीडियो बि अची सघो था। प्लीज़ तव्हां इन थियो स्टूडियो में, पोइ जीअं तव्हांखे कंफर्टेबल लॻे तव्हां उहे कंफर्टेबल थी ऐं अंदरि अचो। तव्हां कैम ऑन बि करे सघो था ऐं कैम ऑफ बि करे सघो था। डॉक्टर इसाक समेजो साहब प्लीज़ ज्वाइन कयो। जी दोस्तों, असां वेट करे रहिया आहियूं डॉक्टर साहब जो, ऐं जेको आहे सो डॉक्टर साहब जी महिरबानी आहे असांखे शॉर्ट नोटिस ते इन हवाले सां जेके असांजा माहौल जे एक्सपर्ट्स आहिनि, उहे बि जेकॾहिं असांखे ज्वाइन करणु चाहिनि ऐं पंहिंजो सजेशन्स ॾियणु चाहिनि त असां उन्हनि खे बि वेलकम कंदासीं। ऐं डॉक्टर साहब असांखे कुझु देरि में ज्वाइन करण वारा आहिनि, उहे उन्हनि सां राब्तो हले पियो ऐं डॉक्टर साहब चवनि पिया मां अचां पियो कुझु देरि में। ऐं तव्हां जेको आहे सो असां बाक़ाइदा डॉक्टर साहब खां इन हवाले सां पुछंदासीं, छो जो उन्हनि काफ़ी एक्टिविज़म ॾेखारियो आहे इन हवाले सां। ऐं असांजा ॿिया जेके दोस्त आहिनि, मैडम अमर सिंधु आहे या ॿिया जेके यूनिवर्सिटी में दोस्त आहिनि, उन्हनि बि इन हवाले सां एक्टिविज़म ॾेखारियो आहे। त ऐं इहो अमल जेको आहे सो हिनखे ॾाढो ख़राबु चयो आहे। ऐं असां इहो ॼाणणु था चाहियूं, असल में हिन स्ट्रीम जो मक़सदु कंहिं ते तनक़ीद करण बदिरां उहे एक्चुअल सबब आहिनि त भई उहे ॼाणणु था चाहियूं त उहे कहिड़ा सबब आहिनि जिन जे करे वणनि खे जेको आहे सो कटियो थो वञे। वणनि जी असांखे ज़रूरत आहे त उहा ग्रीनरी सूं ॾेखारनि था ऐं जेको आहे सो असांजे माहौल खे बहितर कनि था, टेम्परेचर खे बहितर कनि था। त पोइ उन्हनि जो केतिरा ई उन्हनि जा फ़ाइदा आहिनि ऐं उनखे कटण जी आख़िर कहिड़ी ज़रूरत थी पवे, ऐं छा वाकई में वणनि खे कटे असां सिक्योरिटी थ्रेट्स जेको आहे सो उन्हनि खे मुंहुं ॾेई सघूं था। इहो जवाबु ॼाणाए सघे थो त वण कटे ऐं असां उनखे जेको आहे सो इन करे कटियूं जो सिक्योरिटी रिस्क आहिनि। इन सिक्योरिटी रिस्क जे करे सिंध जा ॿेला तबाह थी विया आहिनि। तव्हांखे यादि हूंदो जॾहिं ज़िया जी आमरियत हुई त जेको आहे सो धाड़ेलनि जो ॼाण आहे ऐं सिंध जा ॿेलनि जा ॿेला कटिया विया, वण कटिया विया, जंहिंजे करे सॼो सिंध जो इकोसिस्टम तबाह थी चुको आहे। ऐं जेकॾहिं इहो त पोइ साॻियो ई जवाबु थो लॻे त सिक्योरिटी रिस्क, इहो जनरल ज़िया वारो ई जवाबु थो लॻे। ऐं इन हवाले सां सिंध यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया खे ज़रूरु पंहिंजो मौक़िफ़ ॾियणु घुरिजे ऐं इहो ॿुधाइणु घुरिजे त कीअं उहो सिक्योरिटी रिस्क आहे ऐं उहे कीअं उनखे टैकल करे रहिया आहिनि। ऐं जेकॾहिं सिक्योरिटी रिस्क आहे त सिंध यूनिवर्सिटी वटि मैन पावर केतिरो आहे या छा, ऐं सिंध यूनिवर्सिटी ॿिया बि
जेको आहे सो सिक्योरिटी इदारा आहिनि उन्हनि सां कंसर्न कयो आहे, उहे उन्हनि जी कहिड़ी रिपोर्ट सां छा इहो उन्हनि खे सजेस्ट कयो आहे त वण वढायो छो जो उहे सिक्योरिटी रिस्क आहिनि। त इहे इलाही सवाल उथनि था जिन ते माण्हू सोचे सघे थो। ऐं इहो जेको सो हिकिड़ो बयान जेको डॉक्टर साहब शेयर कयो आहे सिंधी यूनिवर्सिटी जे PRO जो, हिकिड़ो हैरत में विझंदड़ बयान आहे। दोस्तों असां वेट करे रहिया आहियूं डॉक्टर साहब जो। डॉक्टर साहब जीअं ई असांखे ज्वाइन कनि था त उन्हनि खां सवाल जवाब कयूं था। ऐं जेको आहे सो जेकॾहिं तव्हांखे बि के सजेशन्स हुजनि त तव्हां इन हवाले सां ॾींदा रहो। तव्हांजा बि डॉक्टर साहब खां के सवाल हुजनि तव्हां पुछंदा रहो। अच्छा, ही जेका आहे असांजा तमामु प्यारा दोस्त आहिनि साईं मोहम्मद यूसुफ जोयो साहब, उहे लिखनि था त वण हिकु सोसाइटी आहे, वण जो क़तल हिकु क़ौमी ॾोह आहे। जी सर, बिल्कुलु असां बि इहा ई ॻाल्हि करे रहिया आहियूं। ऐं वण जो जेको क़तल आहे बिल्कुलु हिकिड़े क़तल जेतिरो ई आहे ऐं उनखे एतिरो ई सीरियस ऑफेंस वरितो वञे। जी दोस्तो, असां सां गॾु साईं अकबर सुमरो साहब बि आहिनि। उहे लिखनि पिया त इंतिहाई अफ़सोसनाक सूरत हाल आहे। जी बिल्कुलु, असांखे पाण जॾहिं इहे पोस्ट सर असां पढ़ियूं डॉक्टर इसाक साहब जूं त ॾाढो हैरत लॻी ऐं जेको आहे सो ॾाढी तशवीश बि थी। ऐं उहा बि हिकिड़ी ॻाल्हि त इहा आहे त हिन सीज़न में वणनि जी छांग थींदी रहंदी आहे, पर जेको PRO जो उन्हनि रिप्लाई ॾिनो आहे त सिक्योरिटी रिस्क उहो तशवीश में विझंदड़ आहे। ऐं इन हवाले सां दोस्तो असां वेट पिया कयूं डॉक्टर इसाक समेजो साहब जीअं ई असांखे ज्वाइन था कनि असां उन्हनि सां ॻाल्हि ॿोल शुरू था कयूं। दोस्तो असां सां गॾु सिंधी ॿोली जा बहितरीन शाइर ऐं नक़ाद ऐं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जा चेयरमैन डॉक्टर इसाक समेजो साहब स्टूडियो में मौजूद आहिनि। डॉक्टर साहब भलीकार, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो सर? तमामु वॾी महिरबानी कलीम, बिल्कुलु ठीकु। तव्हां ॿुधायो, सभु ख़ैरियत आहे? अलहमदुलिल्लाह सर। अच्छा दोस्तो, हिते हिकिड़ी तव्हांखे गुज़ारिश कंदा हलूं त डॉक्टर साहब हिते सिंधी शाइर नक़ाद ऐं हिकु ज़िम्मेवार शहरी तौरु असां सां गॾु आहिनि। महिरबानी करे सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे चेयरमैन जी हैसियत में हिते असां सां गॾु कोन आहिनि, इन करे जेके बि उन सां रिलेटेड सवाल हुजनि उहे तव्हां हिते न कजो। ऐं असां हिते सिर्फ़ु जेको इहो एक्ट आहे वणनि वारो उन जे ख़िलाफ़ ॻाल्हाए रहिया आहियूं। डॉक्टर साहब असांखे इन सूरत हाल खां आगाह कजो। तव्हां ही पोस्ट रखी सोशल मीडिया ते, इन जो बैकग्राउंड ॿुधाइजो थोरो, ऐं ही छा थी रहियो आहे सिंधी यूनिवर्सिटी में, प्लीज़ सर। हाँ, कलीम मां सम्झा थो त हाणे त सॼी सिंध खे बल्कि सॼी दुनिया खे ख़बर पइजी चुकी आहे त सिंध यूनिवर्सिटी में छा थी रहियो आहे ऐं जेको कुझु थी रहियो आहे उहो एतिरो अफ़सोसनाक आहे ऐं दिलि ॾुखोईंदड़ आहे जो उन जे बारे में ॻाल्हाईंदे हिकिड़ी हैरत सां गॾु सख़्तु तकलीफ़ महसूसु थी रही आहे। उनजो सबबु इहो आहे त सिंध यूनिवर्सिटीअ में लॻियल माना कोई 30, 40, 50 सालनि जा जेके वण आहिनि उन्हनि खे बेदर्दीअ सां न रुॻो कटियो पियो वञे, पर उन्हनि खे पारां वढे ऐं उछलियो वियो आहे। ऐं हिन वक़्त ताईं रुॻो मां गुज़िरियल 2 ॾींहंनि में जेको सर्वे कयो आहे 100 खां मथे वण जेके आहिनि उहे मूंखे वढियल नज़र आया आहिनि। इन खां वधीक वण बि हूंदा, पर जेकॾहिं रुॻो उन्हनि खे बि ॾिसूं त मां सम्झां थो त इहा जेका कहिड़ी बेदर्दीअ सां कयल वाढी आहे उनजे पुठियां नियत या इरादो या जेको मक़सदु आहे उहो त ज़रा इंतिज़ामिया ॿुधाए सघे थी, पर उनजे पुठियां जेको मूंखे मुख्य कारण नज़र थो अचे उहा इंतिज़ामिया जी हिकिड़ी बेदर्दी ऐं बेतवजही ऐं हिकिड़ो फितरत दुश्मनी ऐं उन सां जेको इंसान जो हिकिड़ो रिश्तो थिए थो फितरत सां उन खां वांझो हुजणु आहे। जेकॾहिं को बि माण्हू ज़िंदगीअ में कंहिं पखीअ, कंहिं जानवर, कंहिं वण, कंहिं ॿूटे सां उन वक़्तु गुज़ारियो आहे त उहो उनजे दिलि में कॾहिं उनखे कोहण या मारण या क़तलु करण जो ख़्यालु न ईंदो। ही कमु उहो ई माण्हू करे सघे थो जेके फितरत खां चेड़ हुजे, फितरत सां का कावड़ हुजे या हुनजे अंदर में को हिकिड़ी फ्रस्ट्रेशन हुजे जेका हू या वणनि ते ऐं जानवरनि ते पखियुनि ते कढंदो हुजे। त मां सम्झां थो सिंध यूनिवर्सिटी असां सभिनी जो हिकिड़ो तमामु वॾो वक़्तु गुज़रियो आहे। शागिर्दीअ जा असां हिते 4 साल गुज़ारिया, 95 खां वठी 99 ताईं।
पोइ 99 खां वठी 2001 ताईं जा 2 साल छॾे वरी 2001 खां वठी 2024 ताईं असां हिन ई इदारे में गुज़ारियो आहे। इहो 25-30 सालनि जो जेको रिश्तो आहे, इन रिश्ते में हिन यूनिवर्सिटीअ जे हिकिड़े रोड, हिकिड़े वेहण जी जाइ, हिकिड़े वण सां हिकिड़ो असांजो हिकिड़ो ज़ाती तालुक ऐं हिकिड़ो दोस्ती वारो जेको लगाव थींदो आहे उहो रहियो आहे। जॾहिं असां उनखे ॾिसूं था त उहे बेदर्दीअ सां वढिजी रहिया आहिनि, त ज़ाहिर आहे उनजे बारे में आवाज़ उथारणु, ॻाल्हाइणु, इहा ॻाल्हि माण्हुनि ताईं पहुचाइणु हिकिड़ो फर्ज़ ऐं ज़िमेदारी थिए थी। हिन वाक़े जे पुठियां हिकिड़ो जेको असुल मोहरिक आहे सो इहो आहे त कल्ह सुबुह जो हिकिड़ो जेको जे कॉलोनी में मां रहां थो, उहा संदसी जी कॉलोनी आहे, उनजो चेयरमैन मुंहिंजे दरवाज़े ते आयो ऐं हुन ॿुधायो त हुनखे हुकुम मिलियल आहे त जेके आस पास जा पार्क आहिनि इहे हितां ख़तमु कया वञनि, छाकाणि त इंतिज़ामिया जो ख़्यालु आहे या हुनजी इंफॉर्मेशन आहे त इहे सिक्योरिटी रिस्क जो कारण आहिनि। हाणे जेकॾहिं हुननि खे पार्क मां सिक्योरिटी रिस्क महसूसु थिए थो त उहे फैकल्टीअ जा वण वञी छो था वढनि? उहे वञी मैथमेटिक्स जे डिपार्टमेंट जे अंदरि हिसे में बीठल वणनि खे छो पिया क़तल कनि? उहे हास्टलुनि जा वण छो पिया वढनि? त मां सम्झां थो ही हिकिड़ी बदइंतिज़ामी जी इंतिहा आहे, जंहिं ते असांखे हिकिड़ो ॾुख ऐं तकलीफ़ पहुती आहे, जंहिंजे रद्द अमल में मां इन ॻाल्हि खे हिकिड़े केस तौरु पेश कयो आहे समाज जे ॾाढो। छाकाणि त यूनिवर्सिटी जे अंदरि त तमामु घणा पढ़ियल लिखियल माण्हू बि आहिनि, तमामु घणा मुतहरिक बि आहिनि ऐं इल्म अदब जा वॾा ॼाणू बि आहिनि। मज़े जी ॻाल्हि इहा आहे त हिन ई इदारे में एनवायरमेंट साइंस जो डिपार्टमेंट बि आहे, हिन ई इदारे में बॉटनी बि आहे, पर तव्हांखे न लॻंदो त उहे उस्ताद, उहे आलिम ऐं स्कॉलर जेके सॼी दुनिया में वञी हितां वणनि ॿूटनि गुलनि जे बारे में, उन्हनि जे फ़ाइदनि जे बारे में, उन्हनि बाबति नयूं नयूं तहक़ीक़ूं पढ़नि था ऐं उन जे बुनियाद ते तरक़ियूं वठनि था, प्रोफेसर थियनि था, दुनिया में नालो कमाइनि था, उन्हनि को बिड़क बाफ़ी आहे या उन्हनि को हिन जे बारे में को मौक़ुफ़ ॾिनो आहे या का राय ॾिनी आहे या का पंहिंजी ॻाल्हि साम्हूं आंदी आहे, त भई ही हिकिड़ी ज़्यादती थी रही आहे जंहिंजे अज़ाले लाइ असांखे गॾिजी सॼी माना हिकिड़ो किरदारु अदा करणु घुरिजे। ऐं हीअ ईअं लॻे थो त कुझु ख़ासि तौर ते मख़सूस दुरियूं जिन में ज़ाहिर इंतिज़ामिया सां सलाड़ियल के माण्हू बि शामिल आहिनि, उन्हनि इनखे सॼो मुंहिंजी ज़ाती केस तौरु डील करणु ऐं उनखे दॿाइण जी कोशिशि कई आहे। हालांकि मां पहिरें ॾींहं खां वठी इहा ॻाल्हि कयां थो, हाणे बि थो कयां त भई वण मुंहिंजे दरवाज़े जो हुजे, वण कंहिं रोड ते बीठल हुजे, वण कंहिं डिपार्टमेंट जे साम्हूं बीठल हुजे, उहो वण उहा हिकिड़ी ज़िंदगी आहे। उन जी ऑक्सीजन मां असांजी जेका आस पास जो माहौल आहे या जेका हवा आहे या फिज़ा आहे उहा साफ़ सुथरी थिए थी। वण असांखे हिकिड़ो बहितरीन क़िस्म जी ज़िंदगी गुज़ारण में मदद करे थो। असांखे जे साहनि में हुनजो हिसो आहे, उनजो वढजण कंहिं अलमे खां घटि थोरी आहे जो उनजे बारे में ॻाल्हाइजे न, ऐं मां उनखे हिकिड़े ज़ाती केस तौरु पेश कयां। मां इन में त कोई शक कोन्हे को त हीअ तकलीफ़ मां महसूसु ज़ाती तरह कयां थो, पर हीउ मसइलो ज़ाती न आहे। इन जो घणो तत्व आहे। जी सर, बिल्कुलु जी। जामशोरे जी जेका सूरत हाल आहे तव्हांखे ख़बर हूंदी, तव्हां बि तव्हांजा मक़ामी माण्हू आहियो, त जामशोरे सां लॻोलॻि कोटड़ी हिकिड़ो इंडस्ट्रियल ज़ोन आहे। हाणे उते घटि में घटि बि 200-250 रुगो फैक्ट्रियूं आहिनि। तव्हां सम्झी सघो था त उन्हनि फैक्ट्रियुनि जी जेका आलूदगी आहे उहा जामशोरे जी फिज़ा खे कीअं मुतासिर करे रही हूंदी। सिंध जा सभ खां 2 वॾा रोड जेके आहिनि, इंडस हाईवे, नेशनल हाईवे, उहे असांखे लॻी गुज़रनि था। रोज़ हज़ारे गाॾियूं जेके हितां गुज़रनि थियूं, उन्हनि जो धूओं हिन इलाइक़े जी फिज़ा खे कीअं मुतासिर कंदो हूंदो। उन में तव्हां वण वढे रहिया आहियो बेदर्दी सां, ॿिया उन जा पासा त अलॻि आहिनि, त उन सां उहो वण, उन वण जे वढजण सां जेके माण्हू जा ज़ाती हिकिड़ा ॾुख आहिनि उहे त जुदा आहिनि, पर तव्हां हिन इलाइक़े जी फिज़ा खे केॾो मुतासिर करे रहिया आहियो, हुनखे हाञो पहुचाए रहिया आहियो। त मां सम्झां थो हिनखे हिकु इंसानी सानियत तौरु, हिकिड़े फितरत जे सानियत तौरु वठण जी ज़रूरत आहे। ही का आम ॻाल्हि न आहे। जी सर, बिल्कुलु सही था चओ। ऐं जेको आहे सो कुझु दोस्तनि सां मूं बि राब्तो कयो यूनिवर्सिटी जे ई, त उन्हनि चयो, उन्हनि इहा ऑफिशियल स्टेटमेंट कोन्हे, पर उन्हनि चयो त हीउ जेको आहे सो इन सीज़न में असां वणनि जी छांग कंदा आहियूं। हीअ जेका सीज़न आहे इन में वणनि जी छांग कंदा आहियूं ऐं जेको आहे सो अञा ताईं, पर बहरहाल को इन हवाले सां ऑफिशियल स्टेटमेंट न आयो आहे, पर उते जेके लोकल हुआ अमलदार उन्हनि खां मूं कलीम ऑफिशियल स्टेटमेंट जी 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 सर।
कल जेका मूं पोस्ट रखी उनजे जवाब में PRO ऑफिशियल स्टेटमेंट जारी कई आहे, जंहिंमें उन मूंखे धमकियूं ॾिनियूं त तव्हांजो घर ख़ाली कराईंदासीं, तव्हां सिक्योरिटी एजेंसीज़ ते ॻाल्हाए मुल्क दुश्मनी जो मुज़ाहिरो कयो आहे, पोइ तव्हांखे असां ॾिसंदासीं। उहो सभु ऑफिशियली उन्हनि PRO जारी कई आहे। PRO जो मौक़ुफ़ सरकारी हूंदो आहे, ऑफिशियल हूंदो आहे, तंहिंजे करे उहो जी जी मौक़ुफ़ अची चुको आहे। ऐं हुन इहा ॻाल्हि मञी आहे पंहिंजे बयान में त बिल्कुलु इहो हिकिड़ो रिस्क आहे, ऐं माना सिक्योरिटी रिस्क आहे यूनिवर्सिटी जे अंदरि। ऐं हुन वरी तव्हां अञा हैरान थींदव त हुन जेका हिकिड़ी मुज़हिका खेज़ ॻाल्हि कई आहे त हुन सिंध यूनिवर्सिटी जे हालतुनि खे तक़रीबन वाना वज़ीरिस्तान जे सूरताल सां वञी भेटियो आहे त उते कीअं ॿूड़नि में ऐं वणनि में लिकी ऐं झंगनि जो पासो वठी जेके दहशतगर्द आहिनि उहे कीअं हमलेवार थींदा आहिनि। भाई दहशतगर्द त बसुनि में चढ़ी बि गाॾियुनि में चढ़ी बि हमला कंदा आहिनि, पोइ तव्हां यूनिवर्सिटी मां बसूं दहशतगर्द त बिल्डिंगुनि में घिड़ी फायरिंग कंदा आहिनि, पोइ तव्हां सभु बिल्डिंगूं ड्राए छॾींदव। त मां सम्झां थो ही आड़ वेठी माना सिक्योरिटी रिस्क जी हुन हिकिड़ी तमामु वॾी हिकिड़ी वार्ता कई आहे, हिकिड़ो अलमियो जेको आहे उहो क्रिएट कयो आहे, जंहिंजे बारे में असां सभिनी सॼी पंहिंजे हिसे जो मौक़ुफ़ ॾियणु खपे। बाक़ी जेसिताईं छांग जी ॻाल्हि आहे वणनि जी, त पहिरीं ॻाल्हि इहा त वण जी छांग थींदी आहे टारीअ जी। वण जी छांग अधु वण मां कोन थींदी आहे, पाड़ मां कोन थींदी आहे। ऐं नई वण जी छांग माना कंहिं थुल्हे ऐं वॾे टार खे कटण सां थींदी आहे। उहा फ़क़ति मथाशिरी छांग हूंदी आहे, साफ़ छांग थींदी आहे नवंबर जे धारे। त जीअं हिन मौसम में जेका फोटहड़े जी मौसम आहे, बहार जी मौसम आहे, तव्हां ॾिसंदो त अंबनि में ॿूर बीठो आहे हिते। हिन मौसम में तव्हां छांग कीअं था करे सघो? जॾहिं वण फल ॾियण वारा हुजनि, जॾहिं वण इन ते फोटहड़े ते हुजनि, तॾहिं तव्हां छांग जे बहाने सां एतिरो सारो काठ वढे खणी वेंदव ऐं उनखे तव्हां जस्टिफाई इहे कंदो त तव्हां छांग पिया कयो। त मां सम्झां थो ब्लेंडर ऐं कूड़ आहे हिकिड़ो सरासर। तव्हां पाण सर्वे करे सघो था, तव्हांखे मां 100 तस्वीरूं ॾेई सघां थो जंहिं बेदर्दी सां हिननि वण वढिया आहिनि ऐं कटिया आहिनि। इहो छांग जो तरीक़ो ई न आहे, इहो हिकिड़ी ॾोही कार्रवाई आहे। जी जी सर, बिल्कुलु सही था चओ। ऐं असां जेको आहे सो सिंध यूनिवर्सिटी जे PRO ऐं इंतिज़ामिया खे बि इहो चयो आहे त जेकॾहिं हू पंहिंजो मौक़ुफ़ ॾियणु चाहिनि इन हवाले सां, पर मूंखे जेका सभिनी खां वधीक तशवीश थी आहे उहा इन जी त इनखे सिक्योरिटी रिस्क ॼाणायो वियो आहे। ऐं इहो मुंहिंजे ख़्याल में उहो ई मौक़िफ़ आहे जेको जनरल ज़िया जे दौर में असांजा सिंध जा ॿेला वढिया विया त धाड़े रहनि था उन्हनि ॿेलनि में। त छा सिंध यूनिवर्सिटी इंतिज़ामिया जेको आहे सो उनजो इहो ख़्यालु आहे त हिते यूनिवर्सिटी में शागिर्दनि बदिरां धाड़ियल पिया रहनि? ॾिसो, पहिरीं ॻाल्हि आहे त ही सिंध यूनिवर्सिटी ॿेले में न आहे, माना ही छो थींदी। ऐं जेके वाकई ॿेला आहिनि जिते ॾोहारी रहनि था उन्हनि जे ख़िलाफ़ त का बि कार्रवाई कोन थी थिए, उते त का बि वाडी न आहे। ऐं उन खां पोइ जेके ख़ुदि असांजे मुल्क जा सभ खां सगारा इदारा आहिनि जेके आहिनि सिक्योरिटी सां वाबस्ता, जिन खे असां खां वधीक ख़बर आहे त सिक्योरिटी रिस्क छा थींदो आहे, उहे मुसलसल पंहिंजे माना प्रिमिसिस जे अंदरि पार्क ठाहे रहिया आहिनि, बाग ठाहे रहिया आहिनि, वण लॻाए रहिया आहिनि, वणकारी मुहिम जेका आहे उहा हर साल मल्हाए रहिया आहिनि। तव्हांखे न लॻंदो कंहिं कैंटोनमेंट में त को हिकिड़ो ॾींहुं बि ख़ाली आहे जिन को वण नथो लॻे? उहे त कोन था वढनि वण, उन्हनि खे त सिक्योरिटी रिस्क कोन्हे को। सिंध यूनिवर्सिटी कहिड़ी सरहदी इलाइक़े में जेके सिक्योरिटी रिस्क आहे? त मां सम्झां थो इहो हिकिड़ो बहानो आहे, हिकिड़ी आड़ आहे जंहिंखे हिननि बुनियादु बणाए हीअ सॼी तबाही कई आहे। ऐं इहा का एॾी आम ऐं मामूली ॻाल्हि न आहे जंहिं ते माण्हू चुप करे पए। जी सर, ही बसि असां जेको आहे सो अॼु इहो इरादो हो त ही मुख़्तसिर स्ट्रीम रखंदासीं। ऐं तव्हां जेकॾहिं इन हवाले सां को डिमांड हुजे या को तव्हांजो सिंधी क़ौम खे को पैगाम हुजे, तव्हां महिरबानी करे इहो ॾिजो। कुझु दोस्तनि जा कमेंट्स बि आया आहिनि, उहे बि पढ़ूं था पाण। जी सर। हा, ॾिसो, मां पैगाम ॾियण जी मां पोज़ीशन में न आहियां, मां पाण हिकिड़ो आम माण्हू आहियां ऐं मां हिकिड़े शाइर तौरु हिन सॼे दर्द खे महसूस। ऐं हीउ जेको मुंहिंजो रद अमल आहे या ॾुख आहे उहो बि तव्हां सम्झो त निज ज़ाती आहे, छाकाणि त हिन यूनिवर्सिटी सां मुंहिंजो हिकिड़ो दिलि जो रिश्तो आहे। ऐं हिन जे वणनि हिननि जे तालुक आहे, माना उन्हनि सां मुंहिंजी रोज़ जी हिकिड़ी मुलाक़ात आहे। त जॾहिं मां उन्हनि खे वठजंदे ॾिसां थो इहा तकलीफ़ मां ज़ाती तौर ते महसूसु कयां थो। इन करे मां इन लाइ पैगाम त को बि न ॾींदुसि, पर मां इहा गुज़ारिश ज़रूरु कंदुसि उहे माण्हू जेके यूनिवर्सिटी में पढ़ी रहिया आहिनि, यूनिवर्सिटी में पढ़ी रहिया आहिनि या यूनिवर्सिटी में पढ़ाए रहिया आहिनि या हिन असांजे आस पास रहनि था, उहे इन मामले खे
इन ॻाल्हि जे अहमियत खे सम्झी खणनि, उन जे बारे में ॻाल्हाइनि। नथा चऊं त कोई को घटि वधि ॻाल्हाइनि, कोई मुज़ाहिरा कनि, कोई एहतजाज कनि, कोई मज़ामती तहरीक हलाइनि। मां अहिड़ो कोई मुतालबो नथो कयां। घटि में घटि हक़ सच चवण जी हिमत धारनि, हिकिड़ी दुरुस्त ॻाल्हि चवण जो रिवाज विझनि त जेका ज़्यादती आहे उहा ज़्यादती आहे, उहा रुकजणु खपे। उनखे कंहिं मसइले, ख़ौफ़, लालच, ज़ाती तालुकात जे बुनियाद ते उनजी पर्देपोशी न कनि। जी सर, थैंक यू वेरी मच। तव्हां असांखे हिन शॉर्ट नोटिस ते टाइम ॾिनो ऐं तव्हांजी ॻाल्हि मुंहिंजे ख़्याल दोस्तनि ते पहुची वई आहे। कुझु कमेंट्स आहिनि। असांखे हालार नवाज़ हिकिड़ो कमेंट कयो आहे, असांजो तमामु प्यारो दोस्त आहे, त VC खां वठी सिंध यूनिवर्सिटी इंतिज़ामिया, सूटा ऐं संदन हामियनि ताईं सभु तालीम दुश्मन, शागिर्द दुश्मन ऐं माहौल दुश्मन पॉलिसियुनि में अॻिभरा रहिया आहिनि। उस्तादनि ऐं मुलाज़िमनि जूं तंज़ीमूं पंहिंजनि मफ़ादनि ख़ातिर सरगर्म आहिनि। माहौल, शागिर्द ऐं मयारी तालीम उन्हनि जी तरजीह में शामिल ई न आहे। न रुगो माहौल, यूनिवर्सिटी जो तालीमी निज़ाम, तालीम जे मयार ऐं पॉलिसियुनि खे सुधारण जी ज़रूरत आहे। सिंध जे आला तालीमी इदारनि में ही सॼो निज़ाम इंतिज़ामिया जी नाअहली, बदतर कारकर्दगी ऐं करप्ट इंतिज़ामिया जी सरपरस्ती कंदड़नि जी सोच खे ज़ाहिर करे थो। अहिड़ियुनि पॉलिसियुनि जे पोयां सॼी अच्छा कुझु कमेंट उन्हनि जो मिसिंग आहे। जी सर, इन ते जेकॾहिं तव्हां थोरो रेस्पॉन्ड कयो, पोइ जेको आहे सो पाण हिन स्ट्रीम खे क्लोज़ था कयूं। सर हालात मुंहिंजो आहे, भाइटे वांगुरु आहे, अली नवाज़ जो सर पुटु डॉक्टर आहे। साहब, हालार जे सॼे घर सां मुंहिंजो तालुक आहे ऐं हालार जी मां इज़त कंदो जी आहियां सर। ऐं ॾाढो बिलंत आहे पंहिंजे ॻाल्हि ऐं मौक़िफ़ रखण में, ऐं हुन जूं केतिरियूं ॻाल्हियूं दुरुस्त बि हूंदियूं आहिनि। हीअ ॻाल्हि बि घणी हद ताईं दुरुस्त आहे। इहो इन में कोन्हे को त जेके स्टेक होल्डर्स आहिनि, उन्हनि जे अवलियत ते या उन्हनि जे टेबल ते शागिर्द जो ऐं तालीम जो सवाल न आहे। जेकॾहिं उस्तादनि जी तंज़ीम आहे त उनजी अवलियत उस्तादनि खे तरक़ियूं ॾियारणु, उन्हनि जा मसइला हल करणु, उन्हनि खे स्कॉलरशिप्स ॾियारणु, उन्हनि खे मोकलूं वठी ॾियणु, उन्हनि खे प्रोटूट करणु, उन्हनि जूं सीटूं अनाउंस कराइणु, उनजी अवलियत इहा आहे। मुलाज़िम आहिनि त उन्हनि खे वरी कोटा खपे, उन्हनि खे वरी पंहिंजे मर्ज़ी जी पोस्टिंग खपे, उन्हनि खे घर खपनि, त इन में कोई शक न आहे, त फैकल्टी में ईअं आहे। पर जेसि ताईं वाइस चांसलरनि जी ॻाल्हि आहे, त इहा त सभिनी खे ख़बर आहे त वाइस चांसलर जेका आहे उहा सरकार मुक़ररु करे थी, ऐं उहा मुक़ररु कहिड़नि बुनियादनि ते करे थी, ऐं ही कहिड़ियूं कमिटमेंट्स करे अचनि था। नतीजे में हिननि जे टेबल ते वरी ख़ासि तौर जेके वाइस चांसलर थियनि था, उन्हनि जी टेबल ते न त का कम्यूनिटी आहे, माना न उस्ताद आहे, न मुलाज़िम आहे, ऐं न शागिर्द आहे। हुनजी टेबल ते फ़क़ति ऐं फ़क़ति उहा सरकार या उहो रखाईंदड़ जेको तबिको आहे उहो आहे, जेके एंटरटेन कंदे कंदे पंहिंजनि इदारनि खे तबाह करे थो छॾे, ऐं नथो मुड़ी ॾिसे त जेके 4 साल हुनखे मिलिया हुआ हिकिड़े वॾी कुर्सीअ ते वेही तालीम जी ख़िदमत करण जा, उन दौरान हुन छा कयो। सो इहा ॻाल्हि बिल्कुलु ठीकु आहे। जी सर, वॾी महिरबानी सर। अच्छा, ही असांजो दोस्त आहे मंसूर हालेपोटो साहब, ही पाण जामशोरे जा रवासी आहिनि, सिंध यूनिवर्सिटी सोसाइटी जा ऐं लम्स जा एम्प्लॉई आहिनि, तमामु प्यारा दोस्त आहिनि। उन्हनि चयो आहे त वण जो क़तल इंसानी क़तल बराबरि आहे, ख़ुदा रा अहिड़ो ॾोह न कयो वञे। जी सर, बिल्कुलु असां बि इहा ई अपील करे रहिया आहियूं, ऐं असां इहो हर चई रहिया आहियूं त वण जी बि ओतिरी अहमियत आहे जेतिरी इंसान जी अहमियत आहे, ऐं एवरी लाइफ मैटर्स। हर जेका जानदार शइ आहे उहा काराइती आहे ऐं उहा मैटर रखे थी। अच्छा, ॿियो असांजो दोस्त आहे साईं मोहम्मद यूसुफ जो साहब। ही साईं बि पाण जामशोरे जा ई रहवासी आहिनि। साईं बि चवनि था त वण समाज जो कल्चर आहे, वण मां माहौलियाती फफड़ आहे। इहो हिकिड़ो नओं लफ़्ज़ आहे, फफड़। सर, तव्हां इन ते थोरो रोशनी विझिजो। हा, ॾिसो, कलीम इन में कोई शक कोन्हे को त वण त माना मां सम्झां थो त फितरत जी सभ खां जेका हसीन ऐं इंसानी ज़िंदगीअ खे वधि में वधि डिलीवर कंदड़, उनखे सर्विस ॾींदड़, उहा छांव जी शकिल में हुजे, ऑक्सीजन जी शकिल में हुजे, उहा मेवे जी शकिल में हुजे, या उन काठ जी शकिल में हुजे जंहिंमां तव्हां दरियूं ठाहियो था, जंहिंमां तव्हां टेबलूं ऐं कुर्सियूं ठाहियो था, उन शकिल में हुजे, त मां सम्झां थो जेकॾहिं घणे मां घणो कंहिं इंसान खे सर्व कयो आहे या डिलीवर कयो आहे या हुनखे ख़ुशी ॾिनी आहे, त उहो वण आहे। ऐं बदकिस्मती इहा आहे त उहो वण जेको असांखे ऑक्सीजन जी शकिल में ज़िंदगी ॾिए थो ऐं काठ जी शकिल में मुख़्तलिफ़ सहूलियतूं जूं शयूं ठाहे ॾिए थो, उहो असांजी अवलियत में शामिल न आहे। उहो जेकॾहिं ॿराड़ी जेको रेढार हूंदो ऐं हथ में कुहाड़ी हूंदसि, त ईअं गुज़रंदे बि हरू भरू का न का
कंहिं वण जी टारी लाइ या कंहिं वण जी जेका आहे उहा ॾार खणंदो गुज़रंदो। इहा ई रविश असांजे पढ़ियल लिखियल माण्हुनि जी बि आहे त हुनजे आॾो जेकॾहिं हुनजे घर जे आॾो या हुनजे घिटीअ में या हुनजे पाड़े में को वण आहे त उहो भले केरु वढे वञे, उन जूं टारियूं पटे वञे, उनखे नुक़सानु पहुचाए वञे, त उनखे कोई रोकण वारो न आहे हूंदो त भई हिन वण जे करे हिन इलाइक़े जी जेका सूंहं आहे उहा केतिरी मुतासिर थींदी, हिन इलाइक़े खे जेका ऑक्सीजन मिली रही आहे उहा केतिरी घटिबी, या ख़ुदि जेको एनवायरमेंट या जेको माहौल आहे उनखे ई वण कीअं हिकिड़ी ख़ूबसूरती मुहैया करे थो। त मां सम्झां थो असांखे हाणे वण सां पंहिंजी जेका इहा क़दीम दोस्ती आहे उनखे रिवाइव करण जी ज़रूरत आहे, उनखे ॿीहर सम्झण जी ज़रूरत आहे। वण असांखे घणो डिलीवर कयो, हाणे असांजो फर्ज़ु आहे कुझु असां बि उनखे डिलीवर जी जी सर, बिल्कुलु। अच्छा, ये असांजो तमामु प्यारो कहाणीकार दोस्त आहे साईं अमर लिगारी साहब। सर बसि आख़िरी 2-3 मिंट दोस्तनि जा कमेंट्स पढ़ी वठो, तव्हांजो बिज़ी शेड्यूल आहे, तव्हां असांखे टाइम ॾिनो आहे, वॾी महिरबानी। वण पोखण जी मौसम में वण वढिया पिया वञनि। अमर लगारी साहब असांजा प्यारा, तमामु प्यारा ख़ूबसूरत कहाणीकार ऐं पाण बि इन्वायरमेंट जे हवाले सां ॾाढी दिलचस्पी रखंदा आहिनि। उन्हनि कमेंट कयो आहे, वण पोखण जी मौसम में वण वढिया पिया वञनि, उहा केॾी न अज़ियतनाक ॻाल्हि आहे। असां पंहिंजी समूरी ज़िंदगी वणनि जे फितरी हयाती जे हक़ लाइ पंहिंजो आवाज़ बुलंद कंदा रहिया आहियूं। फ़क़ति उहे वण वढी सघजनि जेके फ़क़ति उहे वण वढी सघजनि था जेके रस्तनि या रोडनि ते पाण मुरादो या कुदरती आफ़तनि सबबि किरी पवनि या सुकी सड़ी वञनि। उन्हनि जी जाइ ते बि फौरन नवां वण पोखे उन्हनि जो मुतबादिल जो बंदोबस्तु रिक्वेस्ट कयां थो, जेकॾहिं फितरत जे हवाले सां इन हवाले सां तव्हांजी का शाइरी हुजे त असांजे ॿुधंदड़नि खे ॿुधायो त पोइ असां ही स्ट्रीम क्लोज़ कयूं। सर हा, न बसि मां हिकिड़ो को कमेंट करणु चाहियां थो अमर जे हवाले सां। अमर हिकिड़ो तमामु अॼु दौर जो शानदार कहाणीकार आहे ऐं उनजो फिक्शन में वॾो नालो आहे, पर मां सम्झां थो ख़ुदि माहौलियात जे हवाले सां सिंध में जिन तमामु थोरनि माण्हुनि, इसाक मंगरियो आहे या फैज़ कोसो हूंदो या अमर आहे या नासिर पंवर आहे, इहे माण्हू आहिनि जिन माहौलियात जे हवाले सां कमु कयो आहे। ख़ासि तौर ते नारे जे पस मंज़र में अमर जो तमामु शानदार कमु आहे। त हुनजो सिंध यूनिवर्सिटीअ जे दर्द खे महसूसु करणु मूंखे सम्झ में अचे थो। पर सची ॻाल्हि इहा आहे त सिंध यूनिवर्सिटीअ में वण वढण जी रिवायत आहे, पोखण जी रिवायत न आहे। हालांकि डॉक्टर बुरफ़त जे ज़माने में हिननि हिनजे पंहिंजो जेका कंप्यूटर साइंस डिपार्टमेंट आहे, इन जे हेठां जेका पहाड़ी आहे, उन्हनि ते हिकिड़ो शहरी ॿेले जे नाले सां हिकिड़ो नओं हिकिड़ो ॿेलो लॻायो हो। पर उहो बि कलोड़े साहब जे ज़माने में अचण खां पोइ उहो सॼो जो सॼो ॿेलो जेको आहे, जंहिंमें उन्हनि 200-300 वण लॻाया, उहो सुकी वियो, उनजी का वाहर कोन थी। ऐं जेके बाक़ी वण जवान बीठा हुआ उहे बि ज़ाहिर हिन पंहिंजो मज़र लगारी जे लफ़्ज़नि में त टिणनि जी मुंद हुई, ॾिस असीं छणिया आहियूं, त उहे बि पोखण जे मौसम में हुननि छांगण जे नाले में वढे छॾिया आहिनि। त मां सम्झां थो इहा हिकिड़ी अहिड़ी सूरत हाल आहे जंहिं बाबति जेको बि माण्हू ॿुधंदो उहो तकलीफ़ महसूसु कंदो। सर आख़िर में तव्हां पंहिंजी इन फितरत जे हवाले सां के कुझु बसिटूं हुजनि या को नज़म हुजे या को शेर हुजे त असां सां शेयर कयो, पोइ असां क्लोज़ कयूं। सर हा, महिरबानी। हूअं त को नज़म लिखियलु न आहे को, पर हिकिड़ो शेर ज़रूर आहे जेको इतफ़ाक़ सां मुंहिंजे जेको गुज़िरियल किताबु हुयो मोरनगर ते मींहं, उन में हिकिड़े गज़ल जो शेर आहे ऐं उहो मां इन करे ॿुधाइणु चाहियां थो छाकाणि त उहो मुंहिंजी पंहिंजी फीलिंग बि आहे उन में न। उहो शेर आहे जी सर। त को वण वढिजे त हू मानी न खाए, को वण वढिजे त हू मानी न खाए, जी सर। चवनि था आहे थोरो साइको कुझु। वाह वाह सर। कंहिं वण जे वढिजण जी ते को माण्हू मानी खाइणु छॾे ॾे, उहो समाज लाइ साइको ई जी आहे, सर। उनखे कोई वाह सियाणो कोन चवंदो। पर मां सम्झंदो इहा ई वाह सियाणप, इहो रवैयो ई जी। दाम आहे।
जी सर डॉक्टर इसाक समेजो साहब तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो, तव्हां बिल्कुलु शॉर्ट नोटिस ते असांखे टाइम ॾिनो, तव्हांजी वॾी महिरबानी। ऐं पाण इन हवाले सां जेको आहे सो वधीक फॉलोअप न्यूज़ बि कंदा रहंदासीं, ऐं जेको आहे सो थी सघे थो त असांखे सिंध यूनिवर्सिटी मां केरु इंतिज़ामिया जो माण्हू इन हवाले सां रेस्पॉन्ड करे त असां वरी बि तव्हांखे ॾींदासीं तकलीफ़ थोरी, त इन हवाले सां तव्हां असांखे बि अपडेट कंदा हलिजो। तव्हांजी वॾी महिरबानी सर, तव्हां असांखे टाइम ॾिनो, थैंक यू वेरी मच सर। महिरबानी, तव्हां हिकिड़े अहम मौज़ूअ ते इहा गुफ़्तगू या कचहरी जेका आहे उहा दोस्तनि सां कराई। ऐं मुंहिंजी गुज़ारिश आहे सभिनी खे, जेके बि दोस्त ॿुधनि था, उहे जंहिं बि जाइ ते वेठा आहिनि, उन्हनि जो मीडियम जेको बि आहे ऐं हू जेको कुझु बि पंहिंजी ज़िंदगी में करे रहिया आहिनि, उन में महिरबानी करे हिन ॻाल्हि खे बि उन में शामिलु कनि त असां कहिड़ी रीति पंहिंजे माहौलियात खे बचाए सघूं था ऐं कहिड़ी रीति पंहिंजे आस पास वणनि जो तहफ़ुज़ करे सघूं था, ऐं ख़ासि तौर ते सिंध नसीब वणनि जो। जी दोस्तों, तव्हां डॉक्टर इसाक समेजो साहब जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। दोस्तों ही असां सभु जेके जामशोरे वासी आहियूं, ख़ासि करे उन्हनि खे सिंध यूनिवर्सिटी सां पंहिंजे घर भाती जीअं ई प्यारु हूंदो आहे। असांजी सॼी ज़िंदगी हिते गुज़री आहे, उन जे रोड रस्तनि ते उन जो वण त छा, पर सिंध यूनिवर्सिटी जे पथर पथर सां जेको जामशोरे जो वासी आहे उनखे इश्क थी वेंदो आहे, ऐं असां बि उन ई इश्क में वरितल आहियूं, ऐं असां इन्हनि वणनि खे पाण सां गॾु वॾो थींदे ॾिठो आहे। मां लॻभॻि 40 सालनि खां मुंहिंजी फैमिली सिंध यूनिवर्सिटी जामशोरो में रहियल आहे। डॉक्टर साहब बि 30 साल खनि खां हिते ई आहिनि, ऐं असां इन्हनि सभिनी वणनि खे पाण जीअं वॾो थींदो ॾिठो आहे, त असांखे इन्हनि जो तमामु घणो तकलीफ़ बि थिए थी जॾहिं इन्हनि खे का तकलीफ़ थी पहुचे। तव्हां डॉक्टर इसाक साहब जी ॻाल्हियुनि मां उन दर्द खे महसूसु कयो हूंदो, ऐं असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हिन चैनल जे थ्रू असां तव्हांखे इन हवाले सां वधीक अपडेट कंदा रहंदासीं। महिरबानी करे असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे दॿाईंदा हलो, जीअं वीडियोज़ तव्हांखे नोटिफिकेशन ईंदो रहे। ऐं मां सभिनी दोस्तनि जो, ख़ासि करे डॉक्टर इसाक साहब जो थोराइतो आहियां, उन्हनि असांखे टाइम ॾिनो। थैंक यू वेरी मच सर। जीए सिंध, जीए सिंधी बोल। तमामु वॾी महिरबानी।